सुनेली जवारा, मन हरसागे, सुनेली जवारा, मन हरसागे। मांदर वाला मांदर जम के बजा दे। अरे, आज हमर साथ अपन गीत संगीत के सफर ला बताए बर भूमिका साहू, बहुत सारा अपन गाना भी सुने हो एकर। तो आज एकर सिंगिंग करियर के बारे में डिस्कस करबोन, आने वाला एल्बम के बारे में भी डिस्कस करबोन। तो बहुत बहुत अच्छा आज के जो इंटरव्यू रही है, एकर सिंगिंग करियर के बारे में अपन जाने भी मिलही। तो दीदी, सबसे पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद। तो आज आप मन तो आए अभिषेक मूवीज वर्ल्ड में, तो अभिषेक मूवीज वर्ल्ड के बारे में आप मन कुछ बोलना चाहत हो? एक ठो गाना अपन ला देखे मिलत है आप मन। सबसे पहली अभिषेक मूवीज वर्ल्ड के बारे में ये कहूँ कि मोर ज़्यादातर जो जस गीत हे, अभी सुआ गीत आने वाला हे, गौरी गौरा, सबो आप मन अभिषेक मूवीज वर्ल्ड के यूट्यूब चैनल में देख सकथो। और हाँ, चैनल ला ज़रूर लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब ज़रूर कर दो। लिंक डिस्क्रिप्शन में है संगवारी हो। तो दीदी, आप मन के सिंगिंग करियर के बारे में हम थोड़ा डिस्कस कर लेथन। जी। काबर गाना तो सुने हन बहुत सारा, लेकिन आप मन कब से करत हव सिंगिंग करियर के बारे में, थोड़ा बताओ। जब मैं क्लास फोर्थ में रहेंव, तब से मैं संगीत करत हूँ। त सबसे पहली मैं इसने हारमोनियम बजाऊँ। तहान पापा मम्मी बोलिस कि अब बढ़िया गाना सीखना चाहिए, तो क्लासिकल फिर मैं सीखे हूँ प्रॉपर मैम कर जाके। कितना मेहनत करे रहे सिंगिंग करियर में आज पहली? काफ़ी साल हो गए मोला ये सिंगिंग करियर में। हाँ। तो मेहनत तो चलत हे, हार्डवर्क आगे भी चलत रही। और आप सब मन ला मैं नवा नवा गीत ज़रूर सुनात रहूँ, तो आप सब मन ज़रूर देखो। तो अगर हम आपके पहली एल्बम के बारे में बात करना चाहबो, तो कौन सा रहिस पहली एल्बम, वो कैसे टाइम मोर सबसे पहली एल्बम रहिस कर्मा नाचे के साथ लागे, जो कि कर्मा गीत है। ओला जो हमर ऑडियंस है, ओकर अब्बड़ प्यार मिले रहिस, प्यार और दुलार, काफ़ी मिलियन व्यूज, काबर कि वो जो मोर कर्मा गीत है, ओकर बाद मोला बहुत फेम मिलिस। तो नाम पहचान भी मिल गए तो जी, जी, हाँ, जी। सुना देते हैं हमारे दर्शक वाला भी थोड़ा। हाँ जी, बिल्कुल। सुनेली जवारा, मन हरसागे, सुनेली जवारा, मन हरसागे। मांदर वाला मांदर जम के बजा दे, मांदर वाला मांदर जम के बजा दे। जग सारा मतवारा मयूर पाखी बांधे। कर्मा नाचे के साध लागे, लागे रे लागे, कर्मा नाचे के साध लागे, कर्मा नाचे के साध लागे, लागे रे लागे, कर्मा नाचे के साध लागे। बहुत बढ़िया, अनबिलीवेबल। कितना सारा अपना सॉन्ग रिकॉर्डिंग करवा चुके अभी तक? अभी तक मैं वैसे गिने नहीं हूँ, लेकिन मोर हर नवरात्रि में जस गीत आत रहिथे, और बीच में कमर्शियल गाना डोंगरी के तीर अभिषेक मूवीज वर्ल्ड में है, और एगा परदेसिया, कर्मा नाचे, नवा नवा मया जो बहुत ज़्यादा मिलियन व्यूज गे हे ओकर, 13 पॉइंट समथिंग मिलियन है। हाँ। और रायगढ़ राजा, रायगढ़ राजा 2 भी मैं गा हूँ, तो बहुत सारा ऐसे निकलत रहिथे। अरे वाह। तो गिने नहीं हूँ कभी, लेकिन अरे काफी सारे। ऐसे तो बहुत सारा जो भी परंपरा छत्तीसगढ़ में सुआ गीत, पंथी गीत, हाँ जी। कर्मा वर्मा सब अपन विधा कर चुके हैं। आने वाला दौर में और का का तैयारी करत हव अपन? फिलहाल तो अभी देवारी है, तो आप सब जम्मो संगवारी मन ला देवारी के गाड़ा गाड़ा बधाई। अउ मोर अभी सुआ गीत आही अभिषेक मूवीज वर्ल्ड में, सुआ गीत आही, आप सब मन जरूर देखो ओला। अउ गौरी गौरा भी आही, सुंदरानी में आही वहाँ गौरी गौरा हा, तो आप सब जरूर देखो। अउ आगे फिर कमर्शियल आही, फिर जस गीत, तो ऐसे चलत कंटिन्यू चलते रही। जी हाँ जी। तो थोड़ा पर्सनल लाइफ के बारे में डिस्कस कर लेथन। हाँ, जी, बिल्कुल। तो आप मन के रहना बसना कहाँ होथे बीत गए? मैं प्रॉपर रायपुर के हरों। रायपुर डीडीयू नगर से हूँ। अभी शिक्षा दीक्षा, पढ़ाई लिखाई? हाँ, मैं अभी डीबी गर्ल्स कॉलेज से बायोटेक्नोलॉजी करत हूँ, सेकेंड ईयर में हूँ। हाँ। और एग्रीकल्चर फील्ड के तैयारी करत हूँ, आईसीएआर, बीएचयू, पीएटी, जितना भी मोर एग्रीकल्चर स्ट्रीम के हरे, और मा मोस्ट प्रोबेबली क्वालिफिकेशंस हरे, मतलब क्वालिफाई कर सकत हूँ। फिलहाल अभी रिजल्ट नहीं आए, तो अभी वेट करत हूँ। आपके पेरेंट्स वेरेंट्स का करथे, कहे जाथे? मम्मी पापा दोनों गवर्नमेंट जॉब में हरे। अरे वाह, सुपर। मम्मी, हाँ, दोनों गवर्नमेंट जॉब। मम्मी आरएसयू में, पीटीआरएसयू में हरे, और पापा गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज सेजबहार से हरे। नहीं यार, के अभी? मैं अभी 19, 19 आगे इयर्स। पढ़ लिख के कुछ बनना चाहते थे या सिंगिंग में ही नाम? हाँ, सबसे पहली बात मोर ऐसे मानना है, मोर घर में भी ऐसे ही कि पढ़ाई ला सबसे ज़्यादा प्रायोरिटी दे जाथे। हाँ। तो सबसे पहली जॉब, गवर्नमेंट जॉब हरे, और अच्छा खासा पोस्ट मिल जाए, और सिंगिंग तो मोर चलत रहिथे, काबर कि मैं अपन स्कूल करियर में भी बोर्ड्स के टाइम, 10th 12th boards, मोर जितना भी एग्जाम हरे, मैं सिंगिंग ला कंटिन्यू करत हूँ, कभी नहीं छोड़ों मैं, ब्रेक नहीं दूँ मैं। तो अच्छा भूमिका जी, आप मन से क्वेश्चन अब करना चाहबो हमन। जी। हे, आप मन के घर में गीत संगीत के प्रति कितना सपोर्ट करथे आप मन के बारे में? सबसे पहली तो सबसे ज़्यादा सपोर्ट मोर पापा करथे मोला। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ अपन सिंगिंग करियर के बारे में बताए हमर चैनल पर ज्वाइन करे।